शिवमहिम्न स्तोत्र शिवाय महिम्न शिवशङ्करा तव अगाधबाथो रवि अपारमहति अशि न च पुरेलब्रह्मा कवि यथा मति स्मरु तव गुणासनाभामिति अजाण अविनाशः तु समर्पितो हि कृते अगाध महति तुझे श्रुतिनजे पुरे जानते मनासन कळे तसे चकित होत बावेदते, चकितगति तुस्वरूप कवित्व कवित्वभगतो कडे तव गुणासना पारतो महिं सुधा मधुरते शिवा आवडे जरी पुडति ब्रह्मतो नवलनातया भासते पतितमध पावण्या मनरमो तुझे गायनि कृतार्थकर शङ्करा जीवने जगे जनक ब्रह्मतो जगत जीवना श्रीहरि शिवा विलय साधसे कथित वेद हे तीनहि त्रिकाल तव रूप वा जनास सम्मोहना अजानतु कसे सकल जानति साङ्गना पशास जग निरमिले नकुनासहे आकळे भ्रमात पडता जग शिव कधे कुना ना मिळे कुतर्क बघ संभ्रवे विचल भाविकांना करे जगात मुळका कुना गवसले नदीचे बरे जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टी तले चराचरही निर्मिषी अतिसुरे खवेली फुले महेश बहुरूपता प्रणतरम्य हि भोवति नास्तिका कळतनास्तिका मूर्खते भाण्डति त्रिवेद पंथतो कपिल सांख्यना योगबा रुचे पशुपति सजो विविधतो गमे वैष्णवा सकल पंथ मावती जशा सकल नद्या धवलसिन्धुला भेटति जया सखटवाङ्गहि परशुभस्मनन्दी प्रिया करात कवटी करातकवटीधरी सर्पशोभे जया शिवा वरदात्मजा उघिनेत्र आता तरी कृपालु शिवतोषता सकलसेद्धिलाभे खरी अशाश्वतजगासया माने कुनि पुना सतभासते असतसाङ्गति ते, ते कुने अता त्रिपुरणाशका शरणयेत चक्राभुनि शिवा शरणयेत जो सकल पावतो जीवने घडता हरि जनक मापिते महिम् न कलता तुझे षडरिपु झनि त्यागति बगा षडरिपु कसे करितमानवाचि स्थिति चिडाविनचिता ऋते कि भवसागरे धावते शिवास शिर शिरपङ्कजा विमल आपुले वाहता मनो न शिवदेतसे अभयरावणातोषता जग जिङ्कता जनु अजे विनम्र विनम्रचरणागता सकल अर्पितो श्रीपति जय लाभता बहुवसे अहन्ता मना मने कठिन जिङ्कने मदसि कैलासना क्षणात बघलोपलेखिलराज्य लंकापती करेजवळ ना कधी विभुध अहंते प्रति ते प्रती जिंकला सबल इंद्रबाणा अजय भगवान तो नवलना परी हे खरे जया वरद श्रीपतीन चुने जीवने शिवाशरण जो सकल लाभते जेमने सुरासभयजाहले जाहले त्रिणयनाविशापाहता जगाभय अर्पिले सकलते स्वये प्राशता विनाशटळला परिविषप्रभावतो आगळा शिवास शिवासबहुशोभतो विमलकण्ठतो लागता मदन जलागता मदनजालटाकी जरी हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी मदन भस्म तो दुजसी स्वस्थता लाभते जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते करीत शिव तांडवा प्रलय हिरे भुज तुझे असे विखरती नभी तारता। जटा झटकता भये पळति स्वर्गि च शिवासलय शिवासलयसृष्टि च नचगमे चा खरारक्षिता जटे धवल धवलशोभ्रती गोमती जरी गगन दिव्यती तव बिन्दु प्रती शिवे भगीरथा प्रति धरिति शीतिला आनले जगाद द्विपसात ते बहुत साजरे शोभले सदा शिवकरी गमे बहु धनुश्च मे रोमः तुषा धरति चारथा रविव उपेन्द्र उपेन्द्रभगवा जा जगत ब्रह्मतो सारथि आसा शिव समर्थत्या त्रिपुरदाहलीले प्रति शिवानितसहस्रते कमलपुष्पवाहे हरि नयन अर्पिले कमल, अर कमल एकहोता कमे हरिशिवतोषतानितसुदर्शना अर्पिले परात भगविष्णुला रक्षण्याशो भले सदा शिव समर्थतो सकलजानतो भावना मनात धरिवासनानत फळेल ल आराधना विषाद जगति वृथा अढळेव श्रद्धा मनी मनाथ यज्ञते श्रुतिसजानता जीवने शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ दक्षतो परितव तव कृपाणसेतरकसा फळे यज्ञतो शिवास अपमानतो सकलनाशहोतो तिथे तिथे च शिवनान्दतो भक्ति जिथे पितास भगमालतो विमलशारदे चावरी बनो न मृगब्रह्मतो विचलधावतो विचल शिवास सत्वरी च हे रुचे शिवबणे क्षणि व्याधतो न भात शिव बाणतो नित मृगाकडे धावतो क्षनि मदन धनुष्य जाचे करी असा मदन भस्मतो तृण जळे जसे सत्वरी, तपास शिव पावता प्रियतुला सदा पार्वती शिवास वशमानि तेन च अजान श्रीमोग्धती शिवा सोबती विहरता श्मशानीभूते गळ्यातनरमुण्डकीटनुसभस्मते शोभते भयावहस्वरूपहे वरदचि गमे सेवका अमङ्गलदिशे परिपरममङ्गलाभाविका समाधिसप साधना करिति नित्ययोगी झटे कुले सुखदभावनातनुसरम्यकाटाकुटे जरा नयनिपासरे शिव शिवास शिवासमनसे जगे परमतत्त्वभासां प्रति महेश रविचन्द्रमा जलसमेरणा आपतु तुझी धरति आत्मजागगगनते जनि अग्नि तु असा च शिवज्ञातजोऽ सिमितते बुधा भासते शिवा विननसे जगे अमर तत्त्वविश्वासते महिं न वर्णवे मणतिवेदते तीन हि तसे च न चीनत्याभगकळे अव्यस्थे सहि परिशिवत्रिद्वेदनी त्रिभुवनात् साकारतो प्रणत ब्रह्मतो शिवस्वरूप ओङ्कारतो महेश भवरुद्रतो पशुपतिशवम् उग्रतो भीमतो अनतयात ईशानतो जगी सकलदेवता श्रुतितुलानमिते खरे सतेज शिवरूपते प्रियतया नमो आदरे स्वरूपाणुचे परि नवशिवा पडेठेङ्गने सदा वसत अन्तरे प्रियतुला अनन्तावने लहानानथोरतु तृणयना सखा भाविका वसे जवळदूरतु नमनघेयि सर्वात्मका रजोगुणवसे जनकत्या भवा वन्दितो तमो गुणवसे आशा शिवा वन्दितो जगी बहु गुणी मृडा वन्दितो शिवा सकल परम परमनिर्गुणा वन्दितो जरी विचलया चरण हे तुझे ला भले तया सफुळकाशिवे शिवे रजद चे भले आसाचकित चकित होत से सबल प्रेरणा जाहली कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिनी विशाल गिरिका सकल ओतले सागरी करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना अहरणिशलिहीतरे शिवगुणा सतोपारणा शिवा स भजति पहारुषि प्रभूतसे दैत्यते श्रिरी सगुणनिर्गुणाधवलचन्द्रिका शोभते शिवस्तवण अर्पिता मधुर अमृता चे परि महिम्नरचना जगी अमरपुष्पदन्ताकरी की निर्मल हे, पठन जो पठनजोकरि आदरे विशुद्धमनठे बनेल वनेलशिवरुद्रतो शिव जगीतया स्थानते जगात विमल विमलसन्तति लाभते महेशतुषया परे न च भरे द्विजेदेवता गिरीशमहिमा परे न च बरा दुजातारता सदाशिवगुरुपरि अमरतत्त्वना जीवनि सराशिवचि मन्त्रतो त्रिभुवनात् सञ्जीवनी मिलेलबहुपुण्य वा पठतया महिम् नाशते हरित क्रिया मिलत एकसोळांशते दिले बहुत दान दीक्षा जरी तथा भ्रमणभूवरि सकलतीर्थकेले जरी मिळेलशिवभक्तगा जगति पुष्पदन्ता प्रति सकल यक्षते मानिते शिवा शरणये ततो शिवतया वरि कोपता महिम न तव दिव्यहे भ्रष्टता महिम महिम्न विनये खरे पठन रोज पठनरोजकिलीकृति शिवा समिपपोचविघविस्वर्गमोक्षा प्रति महिं न वरदा नहे ऋषिभुनितया पूज्यते असे हे न त ठरे कथी सुशब्द सुमने पूजा शिवपदा वरीवाहता सदा शिवशिपावतो पिता न न तो शिव कसा मला कळे परी मन त्या स्वरूप जे का कळे जरी पठन एकदा द्वय दाजो करे। सकल पाप तो शिव जगात जातो खरे शिवस्तवन हे सुधा अमर कृती हरे नित पाठ जो गडत चित्त एकाग्रता तया स शिव पावतो सकलसृष्टिची देवता शिवस्तवनपूर्णवा जनकश्रेष्ठगन्धर्वची मनोहरसि पुण्यदानुपमेय हे सत्यचि सदाशिवसुतागमे अमरदिव्यवाणी हरि शिवार्पण असो सदा चिन्ता हरि श्रीपुष्पदन्तविरचित शिवमहिम्न स्तोत्र सम्पूर्णम्